त जय जोहार संगवारी हो, अनुज शर्मा के फैन फॉलोअर मन बर एक ठन नया अपडेट लेके आए हंव। अनुज शर्मा के न्यू फिल्म आने वाला हे, जेकर नाम हे मोर यार सुपरस्टार, जे आप मन ल छत्तीसगढ़ के, आप मन ल आपके नजदीकी सिनेमा घरों म देखे मिल जाही 6 जनवरी 2023 से। अनुज शर्मा के फिल्म जब भी आथे, कुछ नया ही धमाल मचा के जाथे। त देखत हन संगवारी हो, ए मोर यार सुपरस्टार कतना धमाल मचाथे, या तो पूरा सुपरहिट होथे। त चला बढ़थन अगला वीडियो की ओर। छत्तीसगढ़ी फिल्म रोमियो राजा, रोमियो राजा ल आप मन देख सकत ह मोर माटी ऐप म। त छत्तीसगढ़ के एक पहली ऐप बने हे, जे मोर माटी, जेमा बहुत से छत्तीसगढ़ी फिल्म देख सकत ह मोर माटी ऐप म, जे यूट्यूब म डले नइ हे। जावा मोर माटी ऐप ला डाउनलोड करा अउ रोमियो राजा ल देखा, त बतावा रोमियो राजा कैसे हे। तब पूछूं मैं, आरुग मया तैं या तोर से आरुग, या तोर से आरुग मया हे, कभी भेंट होही भगवान। तब रोमियो राजा, रोमियो राजा के ट्रेलर ही बहुत शानदार हे, लव स्टोरी से भरपूर हे। त चला वीडियो आगे बढ़ात हन। नितेश कॉमेडियन, नितेश कॉमेडियन ऐसे कोई इंसान नहीं होही जो छत्तीसगढ़ के इंसान मन नहीं जानत होही। नितेश कॉमेडियन के शादी हो गे, त नितेश कॉमेडियन के शादी होहे सुनीता यादव से, जेला प्यार से नितेश कॉमेडियन ह सोनी के नाम से बोलथे। त चला नितेश कॉमेडियन के कॉमेडी वीडियो देखत हन। ए, तेरी बहन की लग गई। चल जा काम में। त उम्मीद करत हंव संगवारी हो, वीडियो आप मन ल अच्छा ही लगिस होही। ऐसे ही जानकारी वीडियो देखे बर मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करा।